अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान नेम सुबुह जे प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं अमेरिका ऐं ईरान विच में मुफ़ाहमती जेको यादाश्त आहे उन ते सयूं बाज़ाब्ता थी वियूं आहिनि। पहिरियां इहे ॻाल्हियूं पिए हलियूं त इलेक्ट्रॉनिक या डिजिटल तरीक़े सां सयूं कयूं वयूं, पर धुरियुनि तरफ़ां हाणे बाज़ाब्ता तौर ते उन ते सयूं कयूं वियूं आहिनि। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप, ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान ऐं इन खां सवाइ वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ट्रैकर तौर उन ते सयूं कयूं आहिनि। ऐं उन खां पोइ जेको आहे इहो जेको 60 ॾींहंनि जे लाइ जेको मुफ़ाहमती यादाश्त आहे उन ते अमल लागू थी वियो आहे। आबना हरमज़ खुलण जूं ॻाल्हियूं जेके आहिनि हलनि पियूं। उन हवाले सां स्विट्ज़रलैंड में हिकिड़ी तक़रीब थी रही, पर उन खां उन जे बारे में अञा ताईं जेके ॻाल्हियूं हलनि पियूं सागडार जे हवाले सां हिकिड़ा ट्वीट हलनि पिया त इहा तक़रीब जेको आहे मुलतवी इन जे करे थी वई त सभिनी समूरियुनि धुरियुनि उन ते सही करे छॾियूं आहिनि मेमोरेंडम ते। त इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हाईंदासीं त हीअ जेका डेवलपमेंट आहे इन में पाकिस्तान जो जेको किरदारु आहे उहो सारा जो आहे सॼी दुनिया त वाखाण करे थी, पर छा कहिड़ा सबब हुआ जो इन मुआदे खे एतिरो ॻुझो रखियो वियो? छाकाणि त शुरूअ में इन खे बाज़ाब्ता तौर ते मञियो न पियो वियो त इहा ॻाल्हि थिए थी या न। उन खां पोइ ॻाल्हियूं थियूं, मुआदा थिया ऐं उन जा जेके डेट्स हुआ उहे मुख़्तलिफ़ ज़ाहिर कंदा विया। त इन ई सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हाईंदासीं। हिन वक़्तु असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे अॻूणा सफ़ारतकार आहिनि जियार बलोच साहब। जियार साहब तव्हांखे वेलकम कयूं था प्रोग्राम में। महिरबानी जियार साहब, सभ खां पहिरियां त इहा पाकिस्तान जी तमामु हिकु वॾी हिकिड़ी कामयाबी सफ़ारती चइजे त ग़लति न हूंदो। पाकिस्तान मुसलसल कोशिशूं करे ऐं हिमत न हारींदे जेतोणीकि अलाए केतिरा मामला आया, मसइला आया अमेरिका तरफ़ां, ईरान तरफ़ां, इसराइल तरफ़ां, हिक ॿिए ते हमला बि कया विया, पर पाकिस्तान हिमत न हारी ऐं कोशिशूं जारी रखंदो रहियो। उन में मिस्र बि शामिल हो, उन में क़तर बि शामिल हो, पर पाकिस्तान जो जेको मेन जेको ट्रैकर हो उहो पाकिस्तान हो। ऐं नेठि अमेरिका ऐं जेको ईरान आहे उन्हनि जे विच में मुफ़ाहमती यादाश्त ते सयूं थी वियूं आहिनि। इन कामयाबी खे अव्हां कीअं था ॾिसो? उन खां पोइ मां तव्हां खां इहो ॿियो सुवाल मुंहिंजो इहो आहे त इन जेका बि मुफ़ाहमती यादाश्त ते सयुनि वारा मामला हुआ, मुआदे वारा मामला, इन खे एॾो ॻुझो छो रखियो वियो? इन जा कहिड़ा सबब हुआ तव्हांजी नज़र में? महिरबानी, थैंक यू। पहिरीं ॻाल्हि त इहो वाक़ई हिकिड़ो तारीख़ी लम्हो आहे पाकिस्तान जी डिप्लोमेटिक हिस्ट्री में जी। इन करे ज़रूरी आहे उहो चवणु त ही वॾी ख़तरनाक जंग हुई जेका ऑलमोस्ट दुनिया खे जंग अज़ीम जे किनारे ते पहुचाए छॾियो। उन खां अलावा जेका दुनिया जी मईशत आहे उनखे डिज़ास्टर तक वई थिए, जंहिंजो एतिराफ़ अॼु बि ट्रम्प कयो आहे जॾहिं उते हुयो G7 कॉन्फ्रेंस में। सो ऐं नंबर 1 नंबर 2 पहिरीं ॻाल्हि इहा हुई त इज़राइल ऐं अमेरिका गॾिजी हिकिड़ी अहिड़ी ताक़त थी विया हुआ जिनखे रोकणु एॾो आसान न हुयो। इहा दुश्मनी, इहो वक़्तो ईरान ऐं अमेरिका में 47 साल पुराणो आहे। उन्हनि ॿिन्ही खे इस्लामाबाद में हाणे हिक ॿिए जे साम्हूं विहारणु, इहो मुंहिंजे ख़्याल में तमामु हिकिड़ो वॾो डिप्लोमेटिक सक्सेस जो कारनामो आहे पाकिस्तान जो। ऐं उनजी रीज़न आहे हिकु त जेका डेडिकेशन हुई, विजन हुयो, लीडरशिप हुई फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब जी। 1 नंबर 2 जंहिंखे पाण प्राइम मिनिस्टर पाण मञियो आहे में कल तक़रीर कंदे जॾहिं त पूरी दुनिया बिल्कुलु मायूस थी चुकी हुई, लेकिन इहो अमन जो सिपाही जेको आहे फील्ड मार्शल आसिम मुनीर, उहो डिटर्मिन हुयो त मूंखे अमन हासिल करणो आहे, मूंखे तमामु तबाही खां मुल्क खे बचाइणो आहे, ईरान खे ऐं ख़िते खे बचाइणो आहे, दुनिया खे बचाइणो आहे। ऐं उनजी इन ई करे ऐं कम्युनिकेशन जे करे जेके टॉप लेवल ते उन्हनि सां जंहिं जेको आहे तव्हांखे यादि हूंदो त 2 ॾींहं उते वञी ईरान में रहियो हुयो, ॻाल्हि ॿोल थी हुआ, कैपिटल दुनिया जा स्टेक होल्डर उन्हनि सभिनी खां कयो, राब्तो कयो। ऐं अॼु जेको आहे सो हिकिड़े कतर जे मिनिस्टर चयो पिए या ऑफिशियल आहे त जंग जे दौरान असां कुझु न पिया करे सघियासीं। इट वॉज ओनली अलोन पाकिस्तान जंहिं इहे कोशिशूं काविशूं अमन जूं जारी रखियूं आहिनि। त कोई शक न आहे त इहो हिकिड़ो सिंगुलर प्रिविलेज बि आहे, ऑनर बि आहे ऐं हिकिड़ी फर्ज़ जी अदायगी बि आहे जेका पाकिस्तान एज ए रिस्पॉन्सिबल स्टेट, एज ए रिस्पॉन्सिबल पीपल कई आहे, जंहिं ते असांखे पंहिंजे पूरे मुल्क ते फ़ख्रु हुअणु घुरिजे, पंहिंजी
क़यादत ते अस्करी सियासी मीडिया जिन सभिनी जेको आहे सो हिकिड़ो वॾो रोल अदा कयो गॾिजी ऐं पूरी तमामु जेका आहे असांजी पाकिस्तान जी तारीख़ उहे सभु गॾु बीठा हुआ ऐं अल्हम्दुलिल्लाह अॼु इहो ॾींहुं आयो जो दुनिया में पूरी में पाकिस्तान जो इहो जे लाइ भलाई जे लाइ मुआशी तरक़ी जे लाइ मञियो पियो वञे थी। अच्छा जियर साहब मां जेको तव्हांखे ॿियो सुवालु कयो उहो मां वरी तव्हांखे कयां थो त जॾहिं हिन मुआदे जी ॻाल्हि आई त हुनखे तमामु हिकिड़ो गुझो रखियो वियो। पहिरियां इहे ॻाल्हियूं हलियूं त इहा मुआदे ते सुभाणे सयूं थींदियूं पर पोइ वरी इहा ॻाल्हियूं हलियूं त आयूं त आचर जे ॾींहुं थींदियूं। वरी उन खां पोइ ॿिए ॾींहं ते अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ऐं जेडी वेंस जा बयान साम्हूं आया त मुआदे ते सयूं थी चुकियूं आहिनि। जेडी वेंस बि कयूं आहिनि ऐं होॾां बाक़िर कालिबाफ कयूं आहिनि। अॼु वरी जेके आहिनि जेके फिज़िकली सिग्नेचर थियूं आहिनि मुफ़ाहमती यादाश्त ते उहे अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप हिकिड़ो फ्रांसीसी सदर जे जेका अजाणीअ दौरान सिग्नेचर कई ऐं ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान बि जेको आहे हिकिड़ो वीडियो या हिकिड़ो फोटो जेको आहे जारी कयो जंहिंमें उन मुफ़ाहमती यादाश्त त इन सॼे मामले खे एॾो गुझो छो रखियो वियो इन जे पोयां कहिड़ा सबब हुआ? ॾिसो इहा त आम ॻाल्हि आहे त एॾो एक डॉक्यूमेंट आहे जंहिंजे स्पाइल करण वारा केतिरा ई हुआ, डिस्ट्रैक्शन करण वारा केतिरा ई हुआ। ख़ासि तरह इज़राइल हुयो, इंडिया हुयो ऐं ॿिया काफ़ी सारा अहिड़ा मुल्क हुआ जेके इनखे सेबोटाज करण जी कोशिशि पिया कनि पिया जिन जे लाइ जंग में फ़ाइदो हो ऐं अमन में न हो। ऐं देर आर सम कंट्रीज़ अनफॉर्चुनेटली इज़राइल इज़ वन इनफैक्ट नेतन्याहू स्पेसिफिकली जंहिं बेसिकली अमेरिका खे मिसलीड करे इन ग़लति जंग में पाण पोइ मञियो आहे ट्रम्प ऐं ॿिया जो वाइस प्रेसिडेंट वी वेंट इनटू अ रॉन्ग वॉर वी वर टोल्ड रॉन्ग इंफॉर्मेशन हुन सॼी मिसकैलकुलेशन इज़राइल हुनखे मिसइनफॉर्म कयो आहे त असां हफ़्ते खनि में हिनखे बसि लपेटे वठंदासीं ऐं सभु जेका लीडरशिप मरी वेंदी त पोइ हुन खां पोइ अलाह न करे या शहादत जेका थी हुननि जी ईरान जी लीडरशिप जी उन खां पोइ हाणे जंग में उते हिकिड़ो जंग थी वेंदी सिविल वॉर थी वेंदी जीअं सीरिया में थियो जीअं इराक में थियो थियो ऐं असां हुते कब्ज़ो करे वठंदासीं। इज़राइल जो ख़ासि इहो मनसूबो हुयो त कंहिं तरह सां उन सॼा मनसूबा ठाहे छॾिया हुआ। सो आई थिंक कॉन्फिडेंस में उनखे कॉन्फिडेंशियल रखण को अहिड़ो कोन्हे को जेको अहम ॻाल्हि इहा आहे त हाणे अॻिते थींदो छा त हीउ पहिरियों मरहलो आहे। हिन मरहले में हिन हिकिड़ो MOU थियो आहे त भई जेका जंग आहे बंदि थी वेंदी स्टेट ऑफ हॉर्मोज़ खुली वेंदो ऐं पोइ इन्हनि 60 ॾींहंनि में 60 ॾींहंनि जो वक़्फ़ो थींदो। इन 60 ॾींहंनि में जेको आहे सो ॿई जेके थ्रू आहिनि वरी वेंदियूं ऐं जेके वेही वियूं आहिनि जंहिंमें वरी बि पाकिस्तान जो रोल त जेको आहे सो मर्कज़ी आहे उहो टेक्निकल टीम्स वेंदियूं त इनरिचमेंट यूरेनियम छा करिणो आहे ईरान ते जेके सैंक्शन्स आहिनि उनखे कीअं लाहिणो आहे जेके फ्रोज़न पैसा आहिनि उन्हनि जा कोई बिलियंस ऑफ डॉलर्स उहे कीअं $24 बिलियन उहे कीअं वापसि थींदा ऐं पोइ स्टेट ऑफ हॉर्मोज़ खे कीअं साफ़ कबो उन्हनि जी जेका माइनिंग आहे उनखे कीअं कबो उनखां पोइ बाद में पोइ ट्रैफिक कीअं संभालबी त इहे सभु ॻाल्हियूं इन 60 ॾींहंनि में या 2 महीननि में डिसाइड थींदो ऐं जिन ते कमु शुरू थी चुको आहे। सो आई थिंक इट्स अ वेरी वेरी बिग इवेंट ऐं सुभाणे आई थिंक प्रॉपर सेरेमनी बि थींदी स्विट्ज़रलैंड जे शहर में ऐं उन हवाले सां मुंहिंजे ख़्याल में काफ़ी सारा लीडर्स बि हूंदा जेके आसपास जा असांजो प्राइम मिनिस्टर बि आहे। सो आई थिंक इट्स अ वेरी बिग विन फॉर पाकिस्तान जे लाइ तारीख़ी अल्हम्दुलिल्लाह अमन जी फतह है अल्हम्दुलिल्लाह इंसानियत जी फतह है अखलाकियात जी कानून जी फतह है जी। अच्छा जियर साहब अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप पंहिंजी आदत खां मजबूर आहे हिकु दफ़ो ॿीहर इहे ॻाल्हियूं बि कयूं आहिनि त जेकॾहिं इहे जेको मुफ़ाहमती यादाश्त आहे MOU इहो हथ में न आहे जेकॾहिं मुआदो पसंदि आयो त असां ॿीहर बमबारी कंदासीं। पेट हेगिस जो बयान बि साम्हूं आयो आहे। इहे ॻाल्हियूं इन्हनि खे एतिरो सिग्निफिकेंट न रखणु घुरिजे उन्हनि जो अंदाज़ आहे दैट वी नो इट उनखे न ॾियणु घुरिजे। ॾिसण जी ॻाल्हि इहा आहे त अॻिते वधणु छा थींदो अॻिते हाणे हली इंशाअल्लाह को नओं मिडल ईस्ट भरंदो अहिड़ो मिडल ईस्ट जेको पाण में अमन सां सुकून सां रहंदो। अच्छा इहो ई मुंहिंजो जियार साहब तव्हांखां सवाल हो नेक्स्ट त जेको हिन इलाइक़नि जो त को न को मुआदो ॿई दूरियूं कंदियूं उन खां पोइ जेको नओं जेको मिडल ईस्ट आहे उहो तव्हांखे कीअं नज़र अचे थो उन में ईरान पाकिस्तान उहे तव्हांखे कीअं नज़र अचनि था उन्हनि जी पोज़ीशन जी मां उहो ई अर्ज़ु पे कयो जेको नओं मिडल ईस्ट थींदो जंहिंमें हिकिड़ो पॉलिटिकल बि अंडरस्टैंडिंग हूंदी इकोनॉमिक इंटीग्रेशन हूंदी इंटरडिपेंडेंस हूंदी कम्युनिकेशन हूंदो ऐं इहा ई ॻाल्हि हाणे सभु अरब पाण पिया कनि कतर जो जेको मिनिस्टर जंहिंजी ॻाल्हि पे मूं कई उन इहा पाण उन्हनि पिया कयो त असांखे जेको वॾो गैप हिननि खे हाणे नज़र आयो आहे त ॿाहिरि जी जेका गारंटी आहे उहा का गारंटी कान्हे का। सो आई थिंक मां ईंदड़ वक़्त में
ॾिसां पियो थो पाकिस्तान जो वॾो कलीदी किरदारु या मर्कज़ी किरदारु जारी रहंदो। हुन में सभ खां अहम ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान मिलिटरी ॾाढो स्ट्रॉन्ग आहे, न्यूक्लियर पावर आहे, मिलिटरी कन्वेंशन बि आहे, प्लस पाकिस्तान वटि मैन पावर बि आहे। तो आई थिंक अॻिते हली मूंखे नज़र पियो अचे त इंशाअल्लाह पाकिस्तान जी मईशत बि बहितर थींदी, पाकिस्तान जो जेको कद काठ एज़ अ मिडल पावर वधियो आहे उहो बि अञा अॻिते वधी कंसोलिडेट थींदो ऐं होपफुली ईरान ऐं GCC कंट्रीज़ में अरब कंट्रीज़ बि पाण में अमन सां चैन सां रहणु शुरू कंदा। थैंक यू सो मच, वॾी महिरबानी। वॾी महिरबानी जी आर बलो साहब। ऐं नाज़रीन जी आर बलो साहब जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो इहो चवणु हो त हे जेके मुआहिदा आहिनि मुफ़ाहमती यादाश्त ते जेके MOU आहे उन ते सही थियो, इहा हिकु वॾी हिकिड़ी कामयाबी आहे। पाकिस्तान जो जेको उन में किरदारु आहे, पाकिस्तान जी सफ़ारती तारीख़ जो वॾे में वॾो जेकॾहिं का उन जी जेका अचीवमेंट चइजे त उहो ग़लति न हूंदो। ऐं उनखां पोइ हे धुरियूं बिल्कुलु अमन तरफ़ ई वधणु चाहिनि पियूं, छाकाणि त ईरान हुजे, अमेरिका हुजे या इसराइल हुजे, उहे जंग मां तंग थी चुका। जेतोणीकि इसराइल त अञा उन जंग खे वधाइणु चाहे पियो ऐं हुनजी एंड ताईं इहा ई कोशिशि हुई त मुआहिदो न थिए, पर एट दी एंड MOU त सही थी वई ऐं अॻिते हली ॻाल्हियूं बि जेके थींदियूं। सो ॾिसजे हाणे जेके धुरियूं आहिनि उहे अॻिते कीअं वधनि थियूं, ईरान पंहिंजा मुतालबा कीअं मञराए थो, अमेरिका पंहिंजी जेका फेस सेविंग उहा कीअं करे थो, इहे ईंदड़ ॾींहंनि में असांखे ख़बर पवंदी। हिते प्रोग्राम में वक़्तु थियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में ॿीहर भलीकार ॻाल्हि पई हले ईरान अमेरिका मुआहिदे जी ऐं उन जा जेके धुरियूं आहिनि उन्हनि सॼे मुआहिदे ते MOU ते सही करे छॾियूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ साहब ट्रैकर तौर उन जेको MOU ते सहियूं कयूं आहिनि। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप फ्रांसीसी सदर जेके अजियाणे दौरान उन ते सही कई ऐं अॼु ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान जेको आहे उन मुआहिदे ते सही वारी तस्वीर बि मीडिया ते शेयर कई आहे त हाणे उहो जेको मुआहिदो आहे या MOU आहे 60 ॾींहंनि ताईं जेका जंगबंदी रहंदी आहे, अपनाए हरमज़ खुलंदो, उन ते या बाज़ाब्ता तौर ते अमल शुरू थी वियो आहे। ऐं इन खां पोइ इन दौरान ई धुरियूं पाण में हिक ॿिए सां ॻाल्हाईंदियूं ऐं कंहिं मुआहिदे ते पहुचंदियूं। इन सिलसिले में ॻाल्हाइण लाइ असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे सरदार मसूद ख़ान। पाण गॾियल क़ौमुनि जिनीवा में पाकिस्तान जा सफ़ीर रहिया आहिनि। इन खां सवाइ चीन ऐं अमेरिका में बि पाकिस्तान जी सफ़ीर तौरु जेको आहे उन्हनि पंहिंजूं ख़िदमतूं अंजाम ॾिनियूं आहिनि। आज़ादु कश्मीर जा सदर पिणु रही चुका आहिनि सरदार मसूद ख़ान। ऐं हिन सॼे जेको सिनेरियो आहे, जेका जंग 28 फेबरवरी खां शुरू थी ऐं हिन महिल ताईं MOU सही थियण ताईं उन ते सॼी मुख़्तलिफ़ वक़्तनि ते असां सां गॾु बि रहिया आहिनि। उन्हनि खां पुछंदासीं त हीअ जेका सिफ़ारती कामयाबी आहे उहा केतिरी अहम आहे पाकिस्तान लाइ। सरदार साहब वेलकम करते हैं आपको प्रोग्राम में। बहुत बहुत शुक्रिया। सरदार साहब किस तरह से देखते हैं, बहुत ही मेहनत के साथ अनथक मेहनत, हिम्मत ना हारी पाकिस्तान ने और डटा रहा और दोनों फरीकैन के दरमियान सुलह करवा दी है, MOU पे सिग्नेचर हो गए हैं। अब किस तरह से देखते हैं पाकिस्तान की काविशों को जिसकी दुनिया सारी मुतरफ है? मैं समझता हूँ आज के दिन पाकिस्तान की पूरी कौम मुबारकबाद की मुस्तहिक है और पाकिस्तान का सर फ़ख्र से बुलंद हो गया है। सारी दुनिया से मुबारकबाद के पैगामात आ रहे हैं और अगर पाकिस्तान ये मेहनत न करता, इस तनदही के साथ, इस लगन के साथ, इस जहानत के साथ, तो ये मुआहिदा मुमकिन नहीं था। और इस मुआहिदे की वजह से एक आलमी जंग टल गई है। उसके अलावा ये है कि जो एक माशी बहरान था, आलमी माशी बहरान था, वो ख़त्म हुआ है और सारी दुनिया पाकिस्तान की ममनून एहसान है। आज सिर्फ हम जो है अपनी तारीफ़ नहीं कर रहे या अपनी क़यादत की तारीफ़ नहीं कर रहे, सारी दुनिया पाकिस्तान की तारीफ़ कर रही है और मोतरफ़ है पाकिस्तान के किरदार की, अहसन किरदार की। तो एक तो ये उसका पहलू है। दूसरा ये है कि अभी चैलेंजेस बाकी हैं, ये जो है इसके ऊपर अमल दरामद बाकी है। जो मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग है, आबदा हरमूज़ जो है खुल गई है बड़ी हद तक। उसके बाद जो है अमरीकी बहरी मुहासरा भी ख़त्म हो जाएगा और फिर जो है आलमी मंडियों में कितना अच्छा मुस्बत
رجحان پیدا ہوا ہے، اور اس کے علاوہ جو تیل اور گیس کی قیمتیں تھیں وہ کیسے تیزی سے گر رہی ہیں، جس سے صارفین کو پاکستان میں اور ساری دنیا میں فائدہ ہوگا. تو لیکن ہمیں امید کرنی چاہیے کہ جو مشکل ترین معاملات ہیں، خاص طور سے جو نیوکلیئر ڈیل سے متعلق معاملات ہیں، اس سلسلے میں بھی امریکہ اور ایران کو وہ کامیابی حاصل ہوئی ہو جو ایسی کامیابی حاصل ہو جو اب تک وہ اس مفاہمتی یادداشت میں حاصل کر چکے ہیں. اچھا سردار صاحب، جس طرح سے آپ نے کہا کہ ایم او یو سگنیچر ہو گیا ہے، پر ایک جو فریق ہے جسے ہم اسرائیل کہتے ہیں، وہ کبھی بھی باز نہیں آئے گا اپنی حرکتوں سے. آپ سمجھتے ہیں کہ اس عرصے کے دوران جو 60 دن جو ایک ٹائم پیریڈ طے کیا گیا ہے، اس کے بعد ٹاکس بھی ہوں گی، جیسے نیوکلیئر پروگرام ہے، انرچ جو یورینیم ہے اس پر، تو آپ سمجھتے ہیں کہ اسرائیل چپ کر کے بیٹھے گا؟ کیونکہ لبنان تو اس کے لیے بہت سافٹ کارنر ہے، وہ وہاں پر ٹینشن کریٹ کر سکتا ہے ہمارے لیے، ایران اور کر رہا ہے. آپ صحیح کہہ رہے ہیں، اور آج بھی اس نے حملے کیے ہیں لبنان پہ، اور اس کے 2000 مربع کلومیٹر کے اوپر اس کا قبضہ ہے، اور اس سے اوپر شمال میں بھی وہ حملے کر رہا ہے. بیروت کے اوپر بھی اس نے حملے جاری رکھے ہیں، اور وہ صدر ٹرمپ یا امریکہ کی بات ماننے کے لیے تیار نہیں ہے. یعنی نہ صرف وہ بلکہ اس کی انتہا پسند، مطلب نہ صرف وزیر اعظم نتن یاہو بلکہ ان کی انتہا پسند کیبنٹ جو ایک مخلوط حکومت ہے، اور اس کے بہت فریجائل پولیٹیکل کوہیشن ہے وہاں، تو یہ کسی وقت میں بکھر سکتا ہے. اور ان کی اپوزیشن بھی ان کو نشانہ تنقید بنا رہی ہے، وہ اس وقت بہت والنریبل ہے. تو اس وجہ سے اسرائیل کا خطرہ سب سے بڑا خطرہ ہے. لیکن اس کے باوجود میں یہ بھی کہوں گا کہ ایران میں بھی امید کرنی چاہیے کہ وہاں جس طریقے سے اتفاق رائے سے ان کی اعلیٰ ترین قیادت نے، سپریم لیڈر نے، سپریم نیشنل سیکیورٹی کونسل نے، یا اس کے علاوہ صدر پزشکیان نے، چیف نیگوشیٹر باقر غالباف نے، یا افواج ایران نے جس طریقے سے کہا ہے اس میمورینڈم آف انڈرسٹینڈنگ کی توثیق کی ہے، تو اسی طریقے سے یہ سلسلہ چلتا رہے. کیونکہ جنگ کے بعد جب حالت جنگ سے قومیں باہر آتی ہیں تو وہاں کوئی نئے مسائل بھی پیدا ہونا شروع ہو جاتے ہیں. اور دوسری طرف اگر آپ چلے جائیں امریکہ میں، تو امریکہ میں بھی جو ہے ایک شدید رد عمل آیا ہے کچھ سینیٹرز کی طرف سے، جو ویسے تو صدر ٹرمپ کے حامی ہیں لیکن وہ اس ڈیل کو نشانہ تنقید بنا رہے ہیں. اور کچھ سینیٹرز نے یہ بھی کہا ہے کہ وہ اس کو، جو بھی ڈیل ہوگی اس کو وہ اس میں سینٹ میں لے جائیں گے ریٹیفیکیشن کے لیے. وہ ایک بڑا طویل، پیچیدہ اور ٹیکنیکل معاملہ ہے، اس میں پولیٹیکل الجھنیں بھی آ جاتی ہیں. تو یہ تو وہ ہیں جو چیزیں رکاوٹ ڈال سکتی ہیں، جو چیزیں کامیابی پیدا کر سکتی ہیں. میں سمجھتا ہوں کہ اس میں صدر ٹرمپ کو میں مبارکباد دینا چاہتا ہوں کہ انہوں نے ایران کے ان مطالبات کے اوپر اتفاق کیا ہے کہ ان کے ریکنسٹرکشن اینڈ ڈیولپمنٹ کے لیے فنڈ ایک قائم کیا ہے، جس میں $300 بلین جو ہے اس میں خرچ کیے جائیں گے. اور اس میں امریکہ کے جو بھی حلیف خلیجی ریاستوں میں یا جو ایشیا میں موجود ہیں وہ اس میں براہ راست حصہ لیں گے. ایران کی تعمیر نو میں، اور ایران کے علاوہ خلیجی ریاستوں میں تعمیر نو کا بہت بڑا کام ہے، کیونکہ ان کے بھی ڈی سیلینیشن پلانٹس تھے، یا اس کے علاوہ جو ان کے آئل اینڈ گیس کے مراکز تھے وہ بھی تباہی کا شکار ہوئے ہیں، ان کی تعمیر نو کرنی ہے. تو یہ اگر ایران اور خلیجی ریاستیں اور امریکہ کے دوسرے حلیف یہ مل جل کر یہ کام کرتے ہیں، اور تیل کی سپلائی بڑھ جاتی ہے، کیونکہ ایران کو صدر ٹرمپ نے اتفاق کیا ہے کہ وہ ان نیگوشیشنز جو 60 دن کی نیگوشیشنز ہوگی، ان کے دوران جو ہے وہ تیل کی برآمد کر سکتا ہے. تو ایران بھی اس پوزیشن میں ہوگا کہ نہ صرف وہ خود تعمیر نو کرے ایران کے اندر، بلکہ ان خلیجی ریاستوں کا بھی ہاتھ بٹا سکتا ہے تعمیر نو میں. تو اس طریقے سے ان کے درمیان بجائے مخاصمت کے تعاون پیدا ہو جائے گا. اچھا سردار صاحب، جس طرح سے یہ باتیں بھی ہو رہی ہیں، مویوز ہو گئے، کسی نہ کسی معاہدے تک فریقین پہنچیں گے انشاءاللہ، آپ اس کے بعد کا جو مڈل ایسٹ ہے وہ کس طرح سے دیکھ رہے ہیں؟ اور اس کے بعد ایران کے جو خلیجی ممالک ہیں ان کے ساتھ آپ تعلقات کو کس طرح سے دیکھ رہے ہیں؟ خلیجی ریاستوں کو پہلی مرتبہ یہ احساس ہوا ہے کہ صرف امریکہ ان کی سلامتی کو یقینی نہیں بنا سکتا، لہٰذا انہیں ایران کے ساتھ شاید تعلقات وہ مضبوط کریں. ویسے تو جو ہے یہ ریکنسٹرکشن اینڈ ڈیولپمنٹ فنڈ کے ذریعے بھی مضبوط ہو سکتے ہیں. اور دوسری طرف یہ ہے کہ ایران نے
باقاعدہ لکھ کے دیا ہے یا لکھ کے دے گا امریکہ کو، جو ان کی فائنل ڈیل ہوگی، کہ وہ کوئی جوہری ہتھیار نہیں بنائے گا، یورینیم کی شرح گھٹا دے گا. تو اس سے پورے کے پورے خلیجی علاقے میں اعتماد پیدا ہوگا. تو ایک تو یہ چیز ہے. اور دوسرا یہ کہ آپ نے مشرق وسطیٰ کے نقشے کے بارے میں پوچھا ہے یا ان کے اسٹریٹجک نقشے کے بارے میں پوچھا ہے، تو اس میں تلاطم برقرار رہے گا. اس کی وجہ یہ ہے کہ اسرائیل کا گریٹر اسرائیل کا منصوبہ ہے، وہ کچھ خلیجی ریاستوں کو ابراہیم اکارڈز کے ذریعے نیوٹرلائز کرنا چاہتا ہے. وہ چاہتا ہے کہ یہ جو بھی یہاں کے عرب ممالک ہیں، مشرق وسطیٰ کے عرب ممالک ہیں، وہ آزاد خود مختار فلسطینی ریاست کے مطالبے سے دستبردار ہو جائے. اور یہ ان ممالک کے لیے انہوں نے پاکستان بھی شامل ہے، اور قطر خاص طور سے، سعودی عرب خاص طور سے. تو یہ ممکن نہیں ہے ان ممالک کے لیے. اور کیونکہ گزشتہ برس جنرل اسمبلی کے اجلاس کے دوران، جو اعلیٰ سطحی جنرل اسمبلی کا اجلاس ہوا تھا، اس کے دوران تقریباً 3/4 ممالک نے جو یونائٹڈ نیشنز کے 193 ارکان ہیں، ان میں سے 3/4 ارکان نے خود مختار فلسطین کو، خود مختار آزاد فلسطینی ریاست کو تسلیم کر لیا تھا. لیکن اس کے راستے میں اسرائیل کھڑا ہے، اور اب تک اس کے حق میں امریکہ اسے ویٹو کرتا چلا آ رہا ہے. تو آپ دیکھیے کہ یہ ہوا کا رخ بدلا ہے. اور اگر یہ مسئلہ حل ہو جاتا ہے تو یعنی جو پاکستان ہے یا سعودی عرب ہے یا دوسرے ممالک جو ہیں، ساری کی ساری جو اکثریت ہے اقوام متحدہ کی، وہ کہتی ہے 2 ریاستی فارمولہ، جس کا مطلب ہے کہ وہ بالواسطہ طور پر اسرائیل کو تو تسلیم کر رہے ہیں، کہتے ہیں دوسری ریاست قائم کرو جو فلسطینی ریاست ہو. تو اس وجہ سے یہ ہے کہ یہ خطہ پورے کا پورا اگر یہ فلسطینی ریاست قائم کر دی جائے تو یہ پورے کا پورا مشرق وسطیٰ امن اور سلامتی اور خوشحالی کا گہوارہ بن سکتا ہے. اچھا سردار صاحب، آخر میں آپ سے یہ پوچھوں گا، جس طرح سے آپ نے بتایا، جو ہم دیکھتے ہوئے آ رہے ہیں، ایران تو سرے سے کہہ رہا ہے، شروع سے کہہ رہا ہے وہ ایٹمی بم بنانے کے نہ کبھی خواہش رکھتے تھے، نہ بنائیں گے، کیونکہ ان کے جو شہید سپریم لیڈر تھے آیت اللہ خامنئی، انہوں نے اس پر فتویٰ تھا ان کا. اس کے بعد اب تک بھی ایران کہتا ہوا رہا ہے. ایران اگر لکھ کے دے گا ان کو کہ ہم ایٹم بم نہیں بنائیں گے، تو اس میں نئی چیز کوئی ہے نہیں. مسئلہ تھوڑا بہت یہ ہے کہ جو انرچ یورینیم ہے اس پہ یہ جو ہے باتیں ہوں گی. تو اگر لب لباب نکالا جائے تو اس سے اتنے سارے جنگ کا، اتنے وقت ضائع کرنے کا، اتنی جانیں ضائع کرنے کا، اتنا انفراسٹرکچر کا نقصان کرنے کا، امریکہ اور اسرائیل کو اس سے کیا ملا؟ اسرائیل کو فائدہ ہوا، امریکہ کو نقصان ہوا. اسرائیل کو یہ فائدہ ہوا کہ اس کی جو اپنی گریٹر اسرائیل کا منصوبہ ہے کہ فرام یوفریٹیز ٹو نائل وہ اس علاقے کے اوپر قبضہ کرنا چاہتے ہیں، تو اس میں انہوں نے غزہ کے اوپر حملے جاری رکھے، اور وہاں انہوں نے 70% علاقے کے اوپر قبضہ کر لیا دوبارہ سے. حالانکہ گزشتہ اکتوبر میں ایک سیز فائر ہوئی تھی، بورڈ آف پیس بنا تھا، لیکن اس کی خلاف ورزی کرتے ہوئے اب تک انہوں نے تقریباً میرا خیال ہے 900 سے 1000 لوگوں کو شہید کر دیا ہے. وہاں فیمن ہے، قحط ہے. اس کے علاوہ جو ہے جو خوراک کی سپلائی ہے وہ بہت محدود ہے، اور غزہ کے لوگ جو ہے پس رہے ہیں. دوسری طرف اگر آپ نگاہ دوڑائیں تو انہوں نے یہ بھی کیا ہے کہ انہوں نے مقبوضہ فلسطین میں غیر قانونی آباد کاریوں کی رفتار تیز کر دی ہے. اور تیسرا انہوں نے یہ کیا کہ لبنان کے ایک حصے کے اوپر قبضہ کر لیا ہے، اور میرا خیال ہے وہ آسانی سے قبضہ نہیں چھوڑیں گے. تو وہ یہ کر رہے تھے کہ اس جنگ اور جنگ بندی کے دوران انہوں نے اپنے ارد گرد کے جو معاملات ہیں انہیں حل کرنے کی کوشش کی. یہ بات آپ صحیح کہہ رہے ہیں کہ کم از کم جو ہے ایران کے معاملے میں ان کے جو اہداف تھے، یا وہ اہداف جن کا وزیر اعظم نتن یاہو نے اعلان کیا تھا اور جن کی وجہ سے بہکا کے انہوں نے امریکہ کو بھی اس جنگ میں ملوث کیا تھا، اس کو حاصل کرنے میں وہ ناکام رہے. اچھا آخر میں بس میں آپ سے یہی کہوں گا کہ اس ساری صورتحال میں اگر پاکستان نے تو بہت ہی وائٹل رول پلے کیا ہے، مستقبل کس طرح سے دیکھ رہے ہیں مڈل ایسٹ میں پاکستان کا آپ؟ پاکستان پہلے مشرق وسطیٰ سے جڑا ہوا ہے، خلیجی ریاستوں سے. وہاں جو ہے tens of millions of people are serving.
वो हर किस्म का काम वहाँ कर रहे हैं, और जो इसकी मशरक़ वस्ता की फैब्रिक है, पाकिस्तान उसका जुज़्व लायन फ़क है, बहुत करीबी हिस्सा है। उसके अलावा ये है कि ईरान के साथ उसके ताल्लुक़ात अच्छे हैं। तो लेकिन अभी जो है हमारी ज़हानत और हिकमत अमली का इम्तहान है कि हमारी क़यादत जिस तरीके से उन्होंने ये किरदार, बेमिसाल किरदार अदा किया है सफारतकारी का, अगर वो अगली सतह पे जाएं और फिर जो है माशी मनसूबाबंदी कुछ इस तरीके से करें जी कि ईरान से ज़्यादा ताल्लुक़ात मजबूत करें, माशी ईरान पाकिस्तान गैस पाइपलाइन उसके ऊपर तामीर नो शुरू हो, कम से कम पाकिस्तान के हिस्से की, और वहाँ से जो है मशरक़ वस्ता से सरमायाकारी खींच के लाएं बड़े पैमाने की। मिसाल के तौर पर इसी दौरान जो है ये एक मरतबा जब ये मुज़ाकरात हो रहे थे तो उस दौरान इनके सऊदी अरब के एक वज़ीर आए थे और उनके पास एक तजवीज़ थी कि $10 बिलियन का गवादर के ऊपर एक पेट्रोकेमिकल का प्लांट बनाना चाहते हैं या रिफाइनरी बनाना चाहते हैं। तो इस किस्म के ठोस इक़दाम होने चाहिए ताकि पाकिस्तान के 1 करोड़ आवाम उससे बराह रास्त पाकिस्तान के इस पाकिस्तान में सरमायाकारी और यानी मतलब इंडस्ट्रियलाइजेशन, बल्कि इन्वेस्टमेंट इन टेक्नोलॉजीज़, न्यू टेक्नोलॉजीज़ जो हैं उसकी वजह से पाकिस्तान के अवाम मुस्तफ़ीद हो सके। बहुत बहुत शुक्रिया सरदार मसूद खान साहब। नाज़रीन, सरदार मसूद खान जो ॻाल्हि ॿुधियूं उन जो इहो चवणु हो त अमेरिका ऐं ईरान विच में MOUs ते सही थी विया आहिनि ऐं उमेद इहा ई आहे त ॿई धुरियूं हिकु जेके मुआहदे ते पहुचनि, छाकाणि त जेके एटमी प्रोग्राम वारे मामला आहिनि उन ते अञा ताईं डेडलॉक बरक़रार आहे। ऐं ईरान अॼु खुले आम चयो त जेकी अमेरिका सां ॻाल्हियूं थींदियूं हुन में मिज़ाइल प्रोग्राम बि शामिलु न थींदो हूंदो, ऐं इसराइल हिकिड़ो अहिड़ो जेको आहे धुर असां मौजूदु आहे ख़िते में जेको कॾहिं बि न चाहींदो त अमन थिए। सो ॾिसजे, ऐं पाकिस्तान जे हवाले सां तमामु सुठी ॻाल्हि कई सरदार मसूद खान त पाकिस्तान खे हाणे जीअं पंहिंजी सफ़ारती सतह ते कामयाबी ऐं दानिशमंदीअ जो मुज़ाहिरो कयो आहे, ईअं हाणे मुआशी सतह ते बि पाकिस्तान खे ईरान सां ऐं ॿियनि जेके बि नॉर्मल कानूननि सां पंहिंजो करिणो पवंदो। ईरान पाक ईरान गैस पाइपलाइन केतिरे ई सालनि खां रोलड़े जो शिकार आहे, उन खां सवाइ ईरान सां ट्रेड करे सघिजे थो, ईरान खां तेल वठी सघिजे थो। त पाकिस्तान खे मुआशी जेके फ़ैसिला आहिनि उहे बि तमामु हिकिड़ो बहादुर थी करे करणा पवंदा त जीअं पाकिस्तान जी मईशत बि बहितर थिए। अॼु जे प्रोग्राम लाइ असां जेको कोशिशि कईसीं त जंग खां पोइ जेको मुआहिदो थियो आहे उन ते ॻाल्हायूं ऐं उन खां पोइ जेका सिनारियो ठहंदो मिडल ईस्ट जो ख़ासि तौर ते, छाकाणि त पाकिस्तान बि उन सां ॻंढियल आहे, अरब मुल्कनि सां बि पाकिस्तान जा सुठा लाॻापा आहिनि, अलाए केतिरा पाकिस्तानी अरब मुल्कनि में रहनि था जेके रेमिटेंस मोकिलनि था। ईरान असांजे पाड़े में आहे ऐं हिन सॼी सूरत हाल में जेको पाकिस्तान जो किरदारु रहियो आहे हिन जंगबंदी कराइण में, MOU ते सही कराइण में, या हाणे जेको मुआहिदो थींदो हुन में बि पाकिस्तान जो ई किरदारु हूंदो। त इन जे करे पाकिस्तान सफ़ारती सतह ते त पाण खे मंझरायो आहे, हाणे मुआशी सतह ते पाकिस्तान जेकॾहिं पाण खे मंझराए थो ऐं सुठियूं पॉलिसियूं ठाहे थो त हीउ मुल्क तमामु जल्द ख़ुशहाल थींदो ऐं जेके माण्हू गुरबत जे लकीर जे हेठि रहनि था ऐं जेका महांगाई आहे, बेरोज़गारी आहे, इन खे जो बि ख़ात्मो अची सघंदो। अॼु जे प्रोग्राम लाइ एतिरो ई। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।